वनुमिनु बिही वनतवक्कलु अलैहि वनऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। यौम ला यंफ़अु मालुन वला बनून इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारक व सल्लम अलैहि। पोखिणी अथई तपोख अदानत वींदई मुंद चढ़ी पानी थींदुई पोयारो पोए सुकी थींदई सोक अदा जिते लुणंदो सजो लोक मता सिकी हिकड़े संगला।
छाला वञी छो तूं बेली थी थो ॿियनि जो वठ जो कंझक करीम रब जी जग जो वाली जो अदा सुख्यो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां। मुंहिंजा मिठड़ा अल्लाह ऐं अल्लाह जे हबीब जा प्यारड़ो, अल्लाह ताला तव्हांजे इन्हनि महबतुनि वारनि निगाहुनि खे पंहिंजे हक़ीक़ी इश्क में तब्दील फरमाए। मुंहिंजा प्यारा दोस्तो, अॼु हिन फ़कीरी कचहरीअ मां इंशा अल्लाह ताला जेके भी दोस्त हिते आया हो या जेके भी दोस्त या असां जो अमड़ियूं भेनरूं लाउड जे ज़रिए हे फ़कीरी महफ़िल के ॿुधन पयूं, इंशा अल्लाह ताला अॼु कोई भी ना उम्मीद न थींदो। छो त मुंहिंजा दोस्त अल्लाह जी जेका रहमत आ वह फ़क़त हिकिड़ो बहानो ॻोल्हींदी आ। अल्लाह जी ज़ात जो पंहिंजे बानड़नि सां एतिरो त घणो प्यार आ, एतिरो त घणो प्यार आ। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, अगर तव्हां असां जहिड़नि गुनाहगारनि खे उन प्यार जी ख़बर पइजी वञे त जेकॾहिं तव्हां असां बि सॼी सॼी रातियूं ईअं जागूं जे हिकु आशिक़ पंहिंजे महबूब जे मुहब्बत में जागंदो आ। पर मुंहिंजा मिठड़ा भा, नंढड़े में नंढड़ो ही आजिज़ तव्हां दोस्तनि खे हिकिड़ो सादड़ो मिसाल ॾे त हिन दुनिया जे अंदर इंसान जो प्यारे में प्यारो रिश्तो जीजल अमड़ जो आ। हिन दुनिया जा जेके भी रिश्ता आहिनि, भले दिलबर पीउ भी छो न हुजे, पर दोस्त उहे भी कॾहिं न कॾहिं कंहिं न कंहिं हद ते लुडी पवंदा आहिनि, पर जीजल अमड़ जो रिश्तो कॾहिं भी लुडंदो नाहे। जॾहिं भी मर्द ॾिसंदो आ त मुंहिंजी घरवारी गुज़ारे वई आ, औलाद भी नंढड़ो आ, त उनखे छॾे पंहिंजे ख़ुशीअ ऐं पंहिंजे सुख जे लाइ वॾी शादियूं कंदो आ, ॿ टे टे। पर जीजल अमड़ जॾहिं ॾिसंदी आ त मुंहिंजा नंढड़ा बचड़ा आहिनि, मुंहिंजो मुड़ुस भी दुनिया छॾे वियो आ, त हुन बच्चनि जे मथां पंहिंजूं सभई ख़ुशियूं कुर्बान करे छॾींदी आ। ईअं आहे न मिठा मुंहिंजा दिलबर दोस्त। अॼु जेकॾहिं फ़कीर जो हिकिड़ो इहो नंढड़ो नुस्ख़ो भी तूं सम्झी वें त पोइ तोखे मुबारक आ, अल्लाह ताला तुंहिंजे मथां राज़ी थी वियो। मुंहिंजा मिठड़ा, हिकिड़ी अमड़ पंहिंजे बच्चे जे लाइ एतिरो प्यार अंदर में छो थी रखे? गौर कर, फिक्र कर मुंहिंजा मिठड़ा भा। अमड़ जे पेट मां बचड़ो अगर निकिरण सां गॾु मरी वेंदो आ त अमड़ खे ॾुख थोरो थींदो आ, पर जे 15 ॾींहंनि खां पोइ वेंदो आ त ॾुख थोरो वधीक थींदो आ, महीने खां पोइ अञा वधीक। पर जे जवान थी अमड़ खां जुदा थींदो आ त अञा वधीक ॾुख थींदो आ।
छो बच्चो त साॻियो आ मिठा अमड़ 9 महीना त सभिनी खे साॻियो सांढियो आ पोइ इन दुख में इहो फर्क छो आ कॾहिं गौर कयो थे अल्लाह जा बाना हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन जी जल अमड़ खे वो पेट वारो बचड़ो त प्यारो घटा पर जेका जी जड़ल अमड़ जेतरा ओ जागा घणा कंदिया जेतिरियूं तकलीफ़ूं घणियूं ॾिसंदिया उनखे उन पंहिंजे परवरिश ऐं उन घड़िन सां प्यार हूंदो आ जेकॾहिं जी जल अमड़ उन बचड़े जे मथां पंहिंजूं सभई खुशियूं कुर्बान थी करे छो त उन बचड़े सां उन अमड़ खे प्यारा पो गौर कर ईमान वारा उन रब जो उन बचड़े सां केॾो प्यारा अमड़ त तॾहिं प्यार कयो जॾहिं सुहिणो सेबतो बचड़ो ठही उन जे हंज में पहुतो सुहिणी सूरत खे ॾिसी जी जल अमड़ प्यार कयो पर जे 5-6 महीननि जो बच्चो ज़ाया थी वञे त अमड़ खे एतिरो दुख न थींदो छो त तस्वीर उन जे साम्हूं कान हूंदी जेतिरी तस्वीर सुहिणी हूंदी ओतिरो वधीक प्यार हूंदो ओ मुंहिंजा दोस्त जी जल अमड़ त रुगो तस्वीर सां प्यार थी करे पर उन ज़ात ॾे निहार जंहिं ज़ात हिकड़े रत जे गतरन मां तुंहिंजी अहिड़ी सुहिणी तस्वीर ठाही आ गौर कर ईमान वारा जी जल अमड़ त ठहियल तस्वीर सां प्यार थी करे मुंहिंजो सुहिणो करीम रब जेको रत जे कतरन मां सुहिणी तस्वीर थो ठाहे उहो मुंहिंजो सुहिणो करीम रब तोसां केॾो प्यार कंदो हूंदो जंहिं जी जल अमड़ जे पेट में कायनात जी का भी शय कुछ न थी पहुंचाए सके जेका जी जल अमड़ जंहिं रत खे किनो रत चवे सफ़ाई चवे मुंहिंजो सुहिणो रब उन किने रत जी ग़िज़ा ॾेई अहिड़ो हसीन तरीन इंसान बनाए अल्लाह फरमाए तो हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ यशा मुझो रब फरमाए तो बाना अमड़ भी सागिया पेट भी सागिया जगह भी सागिया रत जा कतरा भी सागिया रब चवे थो बाना मां खुदा जे कुदरत खे निहार कॾहिं न्याणी ठाहे छॾियां कॾहिं पुट ठाहे छॾियां कॾहिं कारो ठाहे छॾियां कॾहिं गोरो ठाहे छॾियां अल्लाह चए थो बाना कॾहिं गौर कयो थई त जेका जी जल अमड़ ठहियल तस्वीर सां प्यार थी करे उहा तुंहिंजे मथां कख भी बर्दाश्त नथी करे पर जंहिं करीम रब तुंहिंजी तस्वीर ठाही आ उहो रब तोसां केॾो प्यार कंदो हूंदो कॾहिं गौर कयो थो वदा पर अमड़ भी प्यार कंहिंसां कंदी आ सुबह जो बचड़ो निकरंदो आ बस रुगी अमड़ ऐं रब जे प्यार खे समझी वे त मुंहिंजा दोस्त तोखे कदर पइजी वेंदो बचड़ो सुबह जो निकतो घरां जी जल अमड़ चयो बच्चा ही कम करया रात थी वई बचड़ो कोन मोटियो पहिरीं त अमड़ खे कावड़ाई त मुंहिंजो बचड़ो छो न मोटियो पर जीअं रात जी ऊंदाही थींदी वई अमड़ जी कावड़ खत्म थींदी वई प्यार वधंदो वियो शाम ताईं चई बचड़ो अचे उनखे सज़ा ॾियां बचड़े जे पीउ खे चई त बचड़ो अचे उनखे भले सज़ा ॾे पर मुंहिंजा दोस्त जीअं रात थींदी वई ऊंदाही थींदी वई अमड़ जी कावड़ खत्म थींदी वई दुख खत्म थींदो वियो तड़प वधंदी वई तमन्ना वधंदी वई छा वधंदी वई सॼे ॾींहं जी बेफरमानी विसरी वई छो त जेतिरो बच्चो अमड़ खां परे थींदो आ एतिरो अमड़ जो प्यार वधंदो आ बानो भी जेतिरो मुंहिंजे रब खां परे थींदो आ मुंहिंजे रब जी रहमत एतिरो हुन जे करीब थींदी आ पर मुंहिंजा दोस्त
बचड़ो जे करे सजी रात पंहिंजे जीजल अमड़ जे कदमन में मोटी न ईंदो त ॿुधा अमड़ जो प्यार मिलंदुसि या न? कोन मिलंदो सदा। उहा अमड़ इंतजार में बीठी आ, उन जो नंढड़े जो पीउ कावड़ियो बीठो आ। पर जॾहिं जीजल अमड़ खे निहारी दे घर खां ॿाहिरे दर ते पहुती, अञा नज़र न आयो। हुन खां पुछण शुरू कयईं, मुंहिंजे बचड़े जी का ख़बर चार अथव? कंहिं न ॿुधायो। उहा जीजल अमड़ बेवस थी करे पंहिंजे रब खे चवंदी आहे, ओ मुंहिंजा अल्लाह साईं, मुंहिंजे मासूम बचड़े जी पारत अथई। जीअं बचड़ो पंहिंजे जीजल अमड़ जे नज़रनि ते ईंदो आहे त उहा जीजल अमड़ उन बचड़े खे भाकुर भी पाईंदी आ, कॾहिं कॾहिं कावड़ में ॿ चमाटू भी हणंदी आ, पर पंहिंजे मुड़स जो हथ भी बर्दाश्त न कंदी आ। पाण चमाट हणी छॾींदी, पर चवंदी मुंहिंजो मुड़स भी मुंहिंजे बचड़े खे न चवे। ओ मुंहिंजा दोस्त, उहा जीजल अमड़ छा कंदी आ? सॼे ॾींहं जी कावड़ ख़त्म थी वेंदी आ। उहा जीजल अमड़ उन बचड़े जो हथ मुंहुं भी धोराईंदी आ, मानड़ी भी खाराईंदी आ, बिस्तरो ठाहे पहिरीं बचड़े खे सुम्हारींदी आ, पोइ पाण सुम्हंदी आ। अदा ईअं थींदो आ? अल्लाह अल्लाह। जेका तस्वीर सां प्यार करण वारी आ, उन जे अंदर में तुंहिंजे लाइ एतिरो प्यार आ, पर जेको तस्वीर ठाहण वारो आ, गौर कर उन जो तोसां केॾो प्यार आ। तस्वीर सां प्यार करण वारी जीजल अमड़ कीअं बच्चो उनखे मञाईंदो आ? बच्चो चवंदो आ, हीअ शइ ॾे अम्मा, हीअ शइ ॾे। अमड़ न ॾींदी आ, पर ॾिसंदा हो जॾहिं बच्चो रोवण शुरू कंदो आ, अखिड़ियुनि में लुड़क लाड़ींदो आ, घणई अमड़ पकाई कंदी आ त न ॾींदी मैं। पर मुंहिंजा अदा जॾहिं बचड़ो रोई करे चवंदो, ओ मुंहिंजी जीजल अमड़ जे तूं न ॾींदीअ त ॿियो केरु ॾींदो? तूं न ॾींदीअ त मां केॾे वञा? जॾहिं जीजल अमड़ पंहिंजे बचड़े जा लफ़्ज़ ॿुधंदी आ त मुंहिंजा मिठड़ा सभई ॻाल्हियूं छॾे करे पंहिंजे बचड़े खे उहा शइ ज़रूर ॾींदी आ। जेकॾहिं जीजल अमड़ खे न मञण वारी शइ बि रोई मञाइण एतिरी सवली आ त मुंहिंजा दिलबर मुंहिंजे करीम रब जे दरबार में भी का शइ न मञाइण ॾुखी नाहे। इहो हिकिड़ो फ़र्क़ु आ। हा, रुगी फर्क इहो हिकिड़ो थई त कॾहिं जीअं नंढड़ो बचड़ो पंहिंजे अमड़ खे मञाईंदो आ, कॾहिं तूं बि पंहिंजे रब खे मञाइण जी कोशिश त कर। मुंहिंजा मिठड़ा भा, जेकॾहिं बचड़ो मोटी अमड़ वटि न अचे त अमड़ जो कुर्ब लहंदो? गौर कर मिठड़ा, केॾो बि बचड़ो प्यारो आ, पर जे अमड़ जे कदमन में न ईंदो त अमड़ जो प्यार कोन हासिल करे सघंदो। अल्लाह जा बानड़ा जहिड़ो आहीं तहिड़ो तूं त उन सां प्यार थो करी जेके तुंहिंजे आॾो तस्वीरूं, पर मुंहिंजो सुहिणो करीम रब तो सां प्यार थो करे। रब फरमावे थो, बाना मां अल्लाह जेकी शइ तोखे ॾिसण जे लाइ ॾिनी आ, तूं रुगी इन्हनि सां प्यार थो करी। इहा दुनिया ऐं दौलत मुंहिंजो रब फरमाए थो, यौम ला यंफउ मालु वला बनून। मुंहिंजो अल्लाह फरमाए थो, बाना रात ॾींहं जंहिं औलाद जे फिक्र में लॻो पियो आ, रात ॾींहं जेका दुनिया दौलत मेड़े गॾु करण जे फिक्र में लॻो पियो आ, मुंहिंजो सुहिणो करीम रब चवई थो, बाना इहा शइ कॾहिं बि तोखे फ़ाइदो कोन ॾींदी। कीअं तोखे इहा फ़ाइदो ॾींदी? इहा फ़ाइदो तॾहिं ॾींदई जॾहिं पंहिंजे दिल में अल्लाह जे ज़िक्र खे जगह ॾींदे। इहा शइ फ़ाइदो तॾहिं ॾींदई जॾहिं अल्लाह जे ज़ात सां प्यार कंदे।
ओ मुंहिंजा मिठड़ा भाउ जेसिताईं रब जे ज़ात सां प्यार न कंदे तेसिताईं हे सभई शयूं अजायूं थई। कॾहिं गौर कयो थई त निमाज़ इन करे न ईंदो आ मुंहिंजो दुकान केरु हलाईंदो, मुंहिंजे बनी जो कम केरु कंदो। पर कॾहिं इहो गौर कयो थई त मिठड़ा 1.25 मण त एकड़ में तूं उछलाईंदो आ, 50 मण केरु कंदो आ? कॾहिं इहो गौर कयो थई? कॾहिं इहो गौर कयो थई त राति जो पाणीअ ते त तूं वेंदो आ, इन लुंडिन बलाउन खां तोखे ढकींदो केरु आ? कॾहिं इहो गौर कयो थई त जॾहिं तुंहिंजो कोई बि न हूंदो आ ॾिसण वारो, का बि शइ तुंहिंजे वेझो न हूंदी आ ऐं साम्हूं का मुसीबत ईंदी थई त कंहिंखे सॾ कंदो हुई मुंहिंजा करीम रब मुंहिंजी पार थई। ओ मुंहिंजा दा मुंहिंजो सुहिणो रब फरमाए थो या अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम। रब फरमाए तो ओ मुंहिंजा बाना ॿुधाए उहा कहिड़ी शइ आ जेका तोखे तुंहिंजे सुहिणे करीम रब खां परे थी करे। तुंहिंजी इज्जत बि मां अल्लाह जे अख्तियार में आ, तुंहिंजी ज़िल्लत बि मां ख़ुदा जे वस में आ। तोखे फ़कीर मां बादशाह कयां या मां ख़ुदा जी कुदरत आ। जेकॾहिं कंहिंखे बादशाह मां फ़कीर करे छॾिया उहा बि मां रब जी कुदरत आ। बाना ॿुधाए उहा ॻाल्हि कहिड़ी आ जे ॻाल्हि जे करे तूं पंहिंजे रब खां परे थी वियो, उहा शइ कहिड़ी आ? रब फरमाए थो पंहिंजे क़ुरान करीम जे अंदर बाना 2 शयूं आहिनि जेके तोखे मूं रब खां परे थियूं कनि। हिकिड़ो औलाद, ॿी दौलत, ॿी का बि शइ कोन्हे का। हिकिड़नि खे औलाद जे मुहबत पंहिंजे करीम रब खां परे कयो, ॿियनि खे दौलत जे मुहबत पंहिंजे करीम रब खां परे कयो। ओ मुंहिंजा दोस्त गहरी नज़र कर त जन औलाद ऐं दौलत सां मुहबत कई वञी उन्हनि जे कबरनि ते निहार त को पुछण वारो बि कोन्हे, पर जंहिं औलाद ऐं दौलत खे छॾे करे सुहिणे करीम रब सां प्यार कयो वञी नज़र कर त उन जे मज़ारुनि ते हज़ारे माण्हू क़ुरान जूं लोलियूं ॾेई रहिया आहिनि। मैं फैसलो त तो असांजे साम्हूं आ, गुझी त काई ॻाल्हि कान्हे का। नंढड़े में नंढड़ो मिसाल इहो थई त हिन इलाइक़े जो जेको अमीर आ, जेको रईस हुजे, जेको हज़ारे एकड़नि जो मालिक हुजे, हाणे दुनिया छॾे वियो हुजे, हींअर ई तूं वञ उन जे कबर ते त जॾहिं बंगले में वेठो त सवे माण्हू हथड़ा पिया धुआरीन, सवे माण्हू साईं साईं पिया कनि। अॼु जे कॾहिं कबर ते वेंदे त हुन जो पुट बि कबर ते मौजूद कोन हूंदो। काॾे वई उहा दौलत? उहे हज़ारे एकड़ काॾे विया मिया? उहे बंगला काॾे विया? उजड़ गए वो बाग जिनके लाख माली थे, सिकंदर जब दुनिया से गया तो दोनों हाथ खाली थे। हा मुंहिंजा अदा छा थी वियो आहे तोखे जो पंहिंजे करीम रब खां परे थी वियो आहीं? ए मियां मुंहिंजो सुहिणो रब करीम त तोसां गॾु आहे। उन अमीरनि जे मज़ार ते वञ त कांडेरियूं ड्रब तोखे नज़र ईंदा, पर अल्लाह जे वलियनि जे मज़ारनि ते वञ त तोखे सुहिणे क़ुरान जूं लोलियूं नज़र ईंदियूं। ए मियां इहो सभु कुझु तो असां ॾिठो अखियुनि सां, पोइ तो असांखे छा थी वियो आहे? सभु कुझु ॾिसियो वेठा आहियूं मुंहिंजा मिठड़ा भाउ, पोइ बि दुनिया जे नशे में अंधा। अजीब मक़ाम आहे मुंहिंजा दोस्त, केॾी न हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे जो इहा ख़बर आहे त ही उहो दर आहे जो हिन दर ते जेको बि ईंदो आहे कॾहिं बि ख़ाली न वेंदो आहे। पोइ बि दुनिया जे दरनि ते पिया आहियूं छो मियां? ए मियां मौत खे यादि कर, कबर खे यादि कर, इहा घड़ी यादि कर त जेॾी महिल सभई तोखे कुल्हड़े ते खणी रत जा ॻोढ़ा रोई वॾी खॾ खोटरे मोटींदा, उते तुंहिंजो केरु हूंदो मियां?
ये दोस्त हूंदा, ये मित्र हूंदा, न मुंहिंजा अदा केर बि कोन हूंदो। पंहिंजी अमड़ खे ॾिस ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़, एड़ी बेवफा दौलत सां मोहब्बत छो थो करी जेका तोखे दुनिया में भी कुछ कान ॾेई सघे, मरण खां पोइ भी कुछ न ॾेई सघे। ऐं ख़ुदा जा बाना पंहिंजे सुहिणे रब सां प्यार कर जेको दुनिया में भी तोखे इज्जत वारो करे त क़ब्र क़यामत में भी तोखे सुरखरू करे। छा थी वियो आहे मियां असांखे? ऐं नौजवान, ऐं ख़ुदा जा बानड़ा, छा थी वियो आहे तव्हां असांखे? छा असां दुनिया जो नंढड़े खां नंढड़ो नुक़सान भी बर्दाश्त नथा करे सघूं? मियां असां पंहिंजो ईमान त ॾिसूं। रुकी तकरीरुनि खे छा कंदासीं? तकरीरुनि खे मियां हिकिड़ी शइ बि जेकॾहिं असांखे सम्झ में अचे वञे त असांजे ज़िंदगीअ जे लाइ काफ़ी आहे त दुनिया जो नंढड़े में नंढड़ो नुक़सान जेकॾहिं 100 या 200 रुपया किरी था पवनि या 10 रुपया किरी था पवनि त मथे खे हथ ॾेई वेही था रहूं त मैं हेॾो नुक़सान थी वियो। ऐं निमाज़ हली थी वञे उनजो अहसास कोन थो थिए। ए मियां जेकॾहिं 1000 रुपया भी तुंहिंजा किरी पिया, जेकॾहिं मौत अचे वियो त हे किरियल 1000 रुपया तोखे तकलीफ़ कोन ॾींदा, क़ब्र में रहंदो तुंहिंजो बार हल्को थी पवंदो, ख़ुदा उन्हनि जो तोखां कोन पुछंदो। पर जेकॾहिं हिकिड़ी निमाज़ तो ज़ाया कई त क़ब्र में कहिड़ो जवाब ॾींदासीं? मियां छा थी वियो मुस्लमान असांखे? हेॾियूं तकरीरूं, हेॾा जलसा, ही हेॾो कुछ कयूं था, उन जे बावजूद पंहिंजे रब खे अञा कोन सुञाणे सघिया आहियूं, पंहिंजे रब जो प्यार कोन समझी सघिया आहियूं। रात ॾींहं पंहिंजे अंदर में वाह वाह मुस्लमान, वाह असांजो ईमान। आहीं केर मुस्लमान? कंहिंजो उम्मती मदीने वारे साईं जो। ए मियां तुंहिंजे दिल में छा आहे? कुकड़नि जी मोहब्बत, कुतनि जी मोहब्बत, दुनिया जी मोहब्बत, माल मिल्कियत जी मोहब्बत। ऐं ख़ुदा जा बाना इहा जेका तुंहिंजी दिल आहे इहा इन दुनिया जे मोहब्बत ला न थई, इहा तुंहिंजी दिल पंहिंजे सुहिणे करीम रब जो घर थई। याद रखी छॾ, जेको शख्स पंहिंजे घर में गंदो ऐं किचरो रखी छॾींदो आहे उहो कॾहिं बि सुठो इंसान न हूंदो आहे। दुनिया ऐं पाड़े वारनि जे ताननि ऐं मिहणनि खां बचण जे लाइ पंहिंजे घर खे सुहिणो ऐं सुठो बनाईंदो आहे त माण्हू मूंखे ताना न ॾियनि, पाड़े वारा मूंखे मिहणा न ॾियनि, मुंहिंजे घर वारीअ खे केरु ईअं न चवे त तुंहिंजे मुड़ुस घर जो कहिड़ो हाल कयो आहे। सुठे खां सुठियूं शयूं आणींदो आहे त मुंहिंजो घर सुहिणो हुजे त दुनिया वारा ख़ुशि थियनि, दुनिया में इज़त थिए। ओ अल्लाह जा बाना, जंहिं दुनिया में रहण जी तोखे ख़बर ई कान्हे का, अलाए चंद महीना, अलाए चंद ॾींहं, अलाए चंद मिंट जहिड़ो आहे, उन दुनिया जे घर खे तूं सुहिणो ऐं सुठो करण जे लाइ रात ॾींहं हिकु करे छॾींदो आहे। दुनिया जे ताननि खां बचण जे लाइ कर्ज़ खणी घर खे सुहिणो कंदो आहे। ऐं अल्लाह जा बाना, मरण खां पोइ इहो घर तुंहिंजे कंहिं बि कम जो न आहे। तूं पंहिंजे असली घर खे छो नथो संवारी? उन असली घर जो ख्याल छो नथो करी? इहो डपु छो नथो थिए त मतां ही मेरो घर खणी पंहिंजे रब जे दरबार में पहुचा ऐं मुंहिंजो रब मूंखे मतां मयार ॾेई विझे? इन पासे छो नथो तवजो ॾी मुस्लमान? छा कंहिं बि दुनिया वारे सां पुट गॾु वियो आहे क़ब्र में? अदा न मुंहिंजा मिठड़ा भा, ओ दुनिया जे फिक्र में उम्र वई अजाई, अदा दुनिया जे फिक्र में उम्र वई अजाई। सजी जिंदगीअ में, सजी जिंदगीअ में ओ कई छा कमाई, दुनिया जे फिक्र में उम्र वई अजाई। इहे बाग बंगुला हितड़े छॾी दे, अदा इहे बाग बंगुला हितड़े छॾी दे। खाली हथे तू हितड़ा लड़ी दे, जिते कमे न ईंदुई, जिते कमे न ईंदुई
को भाव भाई दुनिया जे फिक्र में उम्र वई अजाई। ओ मुझा मिठड़ा भा, ओ मुझा मिठड़ा मुसलमान भा, हिन दुनिया जे घर के सिंगारी थो त दुनिया वारा मेहणो तानो न ॾियनि। मुझे बचड़न के केर इए न चवे त तुझे पीउ कुछ न कयो, मुझे ज़ाल के सरतियूं साहेड़ियूं इए न चवन त तुझे मुड़स कुछ न कयो। ओ मुझा अदा ही दुनिया जो घर सिंगारी थो त दुनिया वारा तानो न ॾियनि, पर खुदा जो कसम दुनिया वारा हज़ारे ताना ॾियनि, तुझो कुछ भी न बिगड़ंदो। उन करीम रब जे मयार खां डिज हिन पंहिंजे अंदर वारे घर के सिंगार, हिन दिल में अल्लाह जो जिक्र कर, मुझे मदीने वारे शहंशाह जे मोहब्बत जो ज़रो पैदा कर, मुझे मदीने वारे घोट जे मयार खां डिज जंहिं रातियूं जूं रातियूं जागी तुझे ला दुआऊं घुरियूं, जंहिं ज़मीन ते कदम रखण सां तुझे ला दुआऊं घुरियूं, हर टाइम ते मुझे रब खां दुआऊं घुरियूं। इन मयार खां डिज त मथां क़यामत जे ॾिहाड़े में मुझो मदीने जो शहंशाह चवे, ओ मुझे मथां कलमे पढ़ण वारा या कहिड़ी दिल खणी आयो आई जंहिं दिल में कुतनि ऐं गधनि जी मोहब्बत कुकड़नि जी मोहब्बत खणी आयो आ, उहा दिल छो न खणी आए जंहिं दिल में अल्लाह जो प्यार हुजे। मुझा मिठड़ा भा इहो फिक्र कर त मदीने वारो साईं मयार न ॾे, दुनिया जी मयार मिली त ख़ैर आ। ए म्या ही घर, ए साॻिया बंगला, ए साॻियूं माड़ियूं, कई आया कई विया, फुलन जो शहर साॻियो आ मुझा मिठड़ा। फुलन जा अमीर तरीन शख्स विया, ॾींहों ॾींहों आबादी वधे पई, ॾींहों ॾींहों बंगला वधन पिया, पर मुझा यार जेके विया उहे मोटिया कोन्हनि के। कॾहिं उन्हनि जो हाल वञी ॾिस, कॾहिं वञी उन्हनि जे मिठड़ी जे मथां बीही अंदाज़ो लगा, पोइ गौर कर मिठड़ा त जेॾी महिल तूं इन मिट्टीअ में विधे त तुंहिंजे मथां बीहींदा। गौर कर तूं घणा दफ़ा पंहिंजे अमड़ जे क़बर ते वेंदो आ, पंहिंजे बाबे जे क़बर ते वेंदो आ, ए म्या पोइ तुंहिंजे क़बर ते बि ईअं ई ईंदई। ओ अल्लाह जा बानड़ा, इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम, मुझे सुहिणे रब वटि सुहिणे क़ल्ब जी ज़रूरत आ, न तुंहिंजे हिन ख़ैरातुनि जी ज़रूरत आ, न तुंहिंजे बाग बगुलनि जी ज़रूरत, न तुझे नमाजुन जी मुझे रब के परवाह, न तुझे इबादतुन जी मुझे रब के परवाह। ऐ म्या मुझे रब के घुर्जे सिर्फ तुझी सलीम दिल घुर्जे। ऐ अल्लाह जा बानड़ा, इन पंहिंजे कल्ब के संभाल, इन पंहिंजे कल्ब के जेको बैत रब्बी आ, जेको अल्लाह जो घर थई, इन कल्ब में जिक्र करे त ॾिस। खुदा जो कसम हिकु दफ़ो इन पंहिंजे कल्ब जेको अंदर वारी दिल थई, हिकु दफ़ो इन कल्ब के साफ़ कर गैर जे मोहब्बत खां, गैर जे मोहब्बत के कढी ॿाहिर कर, हिकु दफ़ो पंहिंजे सुहिणे रब जे ज़ात के दावत ॾेई त ॾिस। ऐं मुस्लमान, ऐं मुंहिंजा ईमान वारा भा, हिकिड़े MP MNA के दावत ॾींदो आ त घर के केॾो न साफ़ कंदो हई, सुहिणे रब के दावत ॾियण जे लाइ पंहिंजो कल्ब साफ़ नथो करे। अजीब हाल आ। मुसलमान असां नंढड़े का नंढड़ी ॻाल्हि कोन समझी सघिया आहियूं त असां वटि अल्लाह जो एतिरो बि अदब कोन्हे जेतिरो दुनिया वारे जो अदब आ। कहिड़ा मुसलमान आहियूं असां दा? दुनियादार अचे थो त गलियूं सिंगारियूं त नाराज़ न थी वञे, दुनियादार अचे थो त सुफा सेट नाहिन त ओड़े पाड़े मां ओ धारा वठी रखूं त न काविड़जे, नाराज़ न थे। ऐ अल्लाह जा बानड़ा, ऐ खुदा जा बानड़ा, खुदा खे मन, पंहिंजे कल्ब जे तरफ तवजह कर, पंहिंजे दिल जे तरफ तवजह कर। याद रखी छर मुझा मिठड़ा, इन दिल के सिंगारी दे त अल्लाह ॾाढो वेझो। अल्लाह जो प्यार एडो त करीब आ जो नंढड़ो बच्चो जेकॾहिं रोई जीजल अमड़ के मुझा दोस्त पंहिंजो करे सघे थो त बानो हिकड़ा ॿ ॻोढ़ा ॻाढ़े पंहिंजे रब खे पंहिंजो करे सघे। छा थी वियो आहे तव्हां असांखे मुंहिंजा अदा? बस रुगी हिकड़ी शइ कर, पंहिंजे कल्ब खे पंहिंजे रब खां परे न कर। फ़कीर वीचारे दाह करे चयो, रहो न दम धणीअ खां, अल्लाह अल्लाह तू धार अदा, रहो न दम धणीअ खां, तू धार अदा, मजे ज़िक्र इलाही गुज़ारे अदा, रहो
न दम धणीअ खां मोहब्बत नाहे रही त अज़ीज़न में सगन सोटन चाचन मामन में मोहब्बत नाहे रही त अज़ीज़न में मिठड़न दोस्तन भाइरुन मामन में तुझे सालन साहोरन ऐं प्यारन में तुझे दुनिया जे दोस्तन ऐं यारन में अथई मतलब जो हर को यारो अदा रहो न दम धणीअ खां तू धार अदा मंझ ज़िक्र इलाही गुज़ारे अदा रहो न दम धणीअ खां तो ज़िक्रो कमायो न ज़ाती आ समझ तो अजायो विञाई हयाती आ जे तो ज़िक्रो कमायो न ज़ाती जे तो ज़िक्रो कमायो न ज़ाती आ समझ तो अजायो विञाई हयाती आ बिना ज़िक्र जे कहिड़ी हिय हयाती आ पढ़ी हदीस सुनी ॾिसो पाक अदा रहो न दम धणीअ खां तू धार अदा मंझ ज़िक्र इलाही गुज़ारे अदा रहो न दम धणीअ खां ओ मुझा मिठड़ा भा अल्लाह जे ज़िक्र करण वारन जो इहो कमाल आ जो खुदा जो कसम दुनिया हितों वेंदी आ त वञी काबे जा दीदार कयूं पर मुझे करीम रब जे ज़िक्र करण वारा जॾहिं सजदो कंदा त काबो उन्हनि खे पंहिंजो दीदार हू अखड़ियूं बूटींदा आहिनि त मुझे मदीने वारे मीर जे गुंबज़ खज़रा जा दीदार कंदा आहिनि हो कंधड़ो हेठ कंदा आहिनि त मुझा दोस्त हू काबतुल्लाह जा दीदार कंदा आहिनि पर इहा ॻाल्हि सवली नाहे जे भाई जोगी थिया त संग सभई छॾे अल्लाह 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 अजीब असां मुसलमान आहियूं मिठा औलाद बि चऊं त गॾु हुजे मिट माइट बि गॾु हुजनि दुनिया दौलत बि गॾु हुजे अल्लाह बि न मुंहिंजा यार इहे त कोन थींदो मुंहिंजा मिठड़ा कॾहिं रब सां ख़ुदा खे मञे ए मियां मां मुंहिंजा सुहिणा करीम रब अल्लाह त पंहिंजे बाननि सां एॾो प्यार कंदो आहे ख़ुदा जो कसम हिकु दफ़ो मुझे मदीने वारे शहनशाह जे दरबार में हिकु गुनाहगारन जो टोलड़ो आयो वाह मुझा मदीने जा सुहिणा शहनशाह अर्ज़ करण लगा त या रसूल अल्लाह असां गुनाहन जी इंतहा करे छॾी आहे पंहिंजे पर में को बि गुनाह कोन छॾियो अथऊं ओ मुझा सुहिणा मदीने जा शहनशाह हाणे कहिड़ो कंधु खणी सुणे करीम रब खां माफ़ी वठूं
हया थो अचे, शर्म थो अचे। या रसूल अल्लाह की रब खां माफ़ी घुरूं, अल्लाह जे ज़ात के जलाल थो अचे, अल्लाह जे रहमत के जोश तो अचे। अल्लाह ताला दिल जो मालिक आ, हुनन जे कलबन जो रुख मोड़े चुको आ। रब फरमाए तो जिब्राइल जी रब्बे जलील देर न कर, मुझे महबूब शहंशाह मदीना जे दरबार में सवाली सवाल खणी आया हूं। मुझे हबीब के चो त मुझा दिल पर मां अल्लाह जो तोसा एडो त प्यारा, जेको भी तुझे दरबार में सवाली दुआ मां अल्लाह के हयाई दुआ त कदे भी तुझे दरता हो खाली न मोटे। ओ मुझा दिल पर मोहम्मद करीम बेशक गुनाहन जा अंबार खणी तुझे दरबार में पहुता हूं, पर मुझा दिल पर इनन के चो तला तक़नतू मिर रहमतिल्लाह, इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ, इन्नहु हुवल गफूरुर रहीम। वाह मुझा सोना करीम रब तुझो प्यार। दोस्त जी जल अमड़ बि खुदा जो कसम एडो प्यार न कंदी आहे जेतिरो मुझो सुनो रब प्यार थो करे। जी जल अमड़ भी हिकड़ो ॾोह ॿियो ॾोह बख़्शे चमा ठहंदी, पर मुझो रब चए तो जहिड़ो हई तहिड़ो। रुगी मूं रब जे दरबार ते अच त सही। रब चए तो बाना हिकड़ो दफ़ो मां खुदा जे आॾो पंहिंजी पेशानी झुकाए त सही। मुझा महबूब इन के चओ त ला तक़नतू मिर रहमतिल्लाह, मां रब जे रहमत मां ना उम्मीद न थियो। को हिकड़ो ॾोह बख़्शे, को ॿ बख़्शे, मुझो रब फरमाए तो इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ। ओ मुझा महबूब मां अल्लाह सभई नन जा गुनाह माफ करे छड़िया, इन्नहु हुवल गफूरुर रहीम। न रुगी मां रब माफ करे छड़ियो मान, पर मां रब इनन जे मथा रहम भी करे छड़ियो। उन करीम रब जो बानो आई मिठड़ा, उन सुहणे करीम रब जो बानो आई। ऐ मुझा खुदा जा बानड़ा, खुदा जे रहमत के जड़े जोश ईंदो आ, मुझे मदीने वारे घोट दुआ घुरी, अल्लाहुम्मा ऐनैन तबकियान, मुझा मौला मुखे उहे अखड़ियूं अता फरमा जेके तुझे रब जे इश्क में रोहन। छो त मंबकी मिन खशियतिल्लाह हत्ता यऊदल लबन फिज ज़रअ। मुझे मदीने जे साईं फरमायो आ त दुधल खीर थणन में वापस वञी सके थो, पर मुझे गुनाहगार उम्मतीअ जो अखिड़न मां हिकड़ो गड़ियल गोड़ो खुदा वापस न ज़ाया न कंदो आ। ऐ मुझा मिठड़ा भा, जेकॾहिं जीजल अमड़ खे बगोड़ा गाड़े राज़ी करे सघी थो त मुझो सोनो रब अञा सोनो थिए। बस रुगी हिकड़ो दफ़ो पंहिंजी पेशानी मुझे रब जे आॾो झुकाए त ॾिस। चरिया ओ खुदा जा बाना, रुगी रब प्यार नथो करे, पर मुझो मदीने वारो जेको विच में वेठो आहे केॾो प्यार थो करे। खुदा खां पुछूं त मदीने वारो साईं तव्हां सां केॾो प्यार थो करे। तव्हां सां न रुगी रब खे विसारे छॾियो आहे, पर पंहिंजे महबूब मदीने वारे साईं खे बि विसारे छॾियो आहे। अल्लाह फरमाए तो लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम। अल्लाह अल्लाह। ओ मुझा मुसलमान भा, मुझो सुनो करीम रब पांजे सुने कुरान करीम में तो फरमाए तो ईमान वारा मुझो महबूब तो सा एडो त प्यार थो करे, जो थोड़ी तकलीफ तो के इंदिया मुझे महबूब जे मथा डाडी दुखी गुजरंदी आ।
जॾहिं मुझो रब करीम या रब तू करीमी व रसूले तो करीम सद शुक्र के हस्ते मियां ने दो करीम मियां तवां सां जहिड़ो खुश नसीब ॿियो केरु आहे जो रब भी करीम तो सुहिणो मुहम्मद मदीने वारो घोट भी करीम बिन करीमन जे विच में हो खुदा जो कसम लहर लोॾो ही ना है पर सिर्फ एतिरो आहे मियां पंहिंजे दिल जो रुख पंहिंजे यार ॾे करे त ॾिस सिकसा अल्लाह सिकसा सिकसा सदे दिस मदीने जो साईं मुझे मुस्तफा के ओ मता दूर भाई हाँ मिठड़ा हबीब दूर उन्हनि खां आहे जंहिंजूं दिलियूं हबीब खां परे हन भले निमाज़ी हुजन भले कुरान जा कारी हुजन आलिम तवां सां जहिड़ा तहिड़ा या अल्लाह ख्वार हैं बदकार हैं डूबे हुए जिल्लत में हैं कुछ भी हैं लेकिन या रब तेरे महबूब की उम्मत में हैं मुझा दोस्त जहिड़ा आहियूं तहिड़ा पर इहा पका आहियूं पंहिंजे महबूब जा भले आलिम न आहियूं भले फाज़िल न आहियूं कारी न आहियूं मुफ्ती न आहियूं वॾा बुज़ुर्ग न आहियूं आबिद ज़ाहिद न आहियूं पर जहिड़ा आहियूं तहिड़ा अंदर में पंहिंजे यार जे मोहब्बत जो ज़रड़ो ज़रूर रखूं था बस काफ़ी आहे असांजे लाइ फ़क़ीरनि जे लाइ हो काफ़ी आहे बस मुंहिंजा दोस्त किथे तूं असां ऐं किथे मुंहिंजो आका किथे तूं असां ऐं किथे मुंहिंजो आका किथे आ मदीनो किथे तुंहिंजा वाका किथे आ मदीनो किथे तुंहिंजा वाका ॿुधे थो मुहम्मद निधन को तू नाही ॿुधे थो मुहम्मद निधन को तू नाही हक मुझे मुस्तफा के ओ मता दूर भाई मुझे मुस्तफा के ओ मता दूर भाई अल्लाह मैं आज तकरी रखा नहीं फकीरानी कचहरिया खुदा जो कसम अगर हिन कचहरी जे अंदर तो पांजे दिल जे मथा नजर रखी तो तोके पाणी खबर पवंदी तो तू हिते वेठो आहीं या मदीने में वेठो आहीं मुझा दोस्त मुझो मदीने जो शहनशाह मुझो मदीने जो घोट खुदा जो कसम पांजे आशिकन के दीदार कराइंदो आ पांजे आशिकन जे मथा ओहो प्यार कंदो आ चरिया अंधन अंधकार सजन लदो सोजरो अखियूं रब ओहे देवी जेके साईं को सुञाणन न वञो कंहिंजे घर में बस मोटी वरी पंहिंजी जगह ते अचो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हिकिड़ो सहाबी सगोरो अल्लाह अल्लाह केॾो जा काॾे फ़कीर हलिया वियासीं ऐं खुदा जा बानड़ा बस इहो हिकिड़ो ई काफ़ी न आहे त मुंहिंजा मौला जे करे तुंहिंजे प्यार जो ज़रड़ो मिली वञे तुंहिंजे महबूब जे मुहब्बत जो ज़रड़ो मिली वञे ॿियो छा खपे अल्लाह जा बाना अल्लाह जी ज़ात तव्हां सां ॾाढी वेझी आहे तव्हां सां पाण खे सुहिणे रब जे थोड़ो वेझो त कयूं ऐं खुदा जा बानड़ा असां पंहिंजे रब जी बेफरमानी करे कंहिंखे राज़ी करण था चाहियूं अदा ॻाल्हियूं त ॿ न मिठा या रब खे राज़ी कर या शैतान खे राज़ी कर जे कबर पंहिंजी चाही थो त चङाईअ वारी थिए जे खुदा जा बाना चाही थो त मां मरां त मरण खां पोइ मुंहिंजी कबर कुशादी रहे जेकॾहिं चाही थो त क़यामत जे ॾियारे मदीने वारे घोट जाॾो मुर्गी उथां त मुंहिंजा दोस्त निमाज़ ऐं पंहिंजी दिल ॿिन्ही खे हथी को रखो जेकॾहिं रुगी निमाज़ में हथ विधई दिल पंहिंजी छॾे ॾिनई त इहा निमाज़ तोखे कहिड़ो फ़ाइदो ॾींदी ऐ अल्लाह जा बानड़ा मुझे महबूब मदीने वारे शहनशाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दीवाना हिकड़ो मुझे महबूब मदीने वारे साईं के साहबी सगोरो वुजू कराइंदो
गाल इश्क जी अचे वई वाह मुझा सोना महबूबा मुझे मदीने वारे साईं जे दरबार में वुजू कराए रात जो घर पहुतो आ बिस्तरे ते आरामी अचानक दिल में ख्याल आयुस त हिते त सुबह शाम जेसिताईं दिल भर जो दीदार नथो करी तेसी आराम नथो अचई पर जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो मुझो मदीने जो शहनशाह त नबियन जो सरदार आ ओहो जन्नत जो मालिक आ ख़बर ना है अल्लाह ताला केड़े मकाम ते महबूब के फाइज फरमाइंदो उन जगह ते जे दिल भर जो दीदार न कंदे त तुझो वक्त किए गुजरंदो दिल में ख्याल आयुस रोई ॾिनई लुड़कड़ा अखन मां लाड़े छॾी इंतजार कई त सुबह थे सजी रात निंड न मुझा दोस्त इश्क सवलो कोन सजी रात निंडड़ी कोन आयस सजी रात जागंदे गुजारी सुबह जो सवेल मुझे महबूब जे दरबार में आयो इए न हो त आशिक निंड न पियो करे महबूब निंड पियो हो म्या इए नाहे ऐ खुदा जा बाना मुझे महबूब जो प्यार तोखे ख़बर आ एक दफे नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे दरबार में हिकड़ो मेहमान आयो आ हबीब ने हिकड़े सहाबी के फरमायो त हिन खे रात वनी मानी खारा वो सहाबी सगोरो मेहमान के वठी घर में आयो घर वारी चयोस त फकीर मानी त सिर्फ हिकड़े माण्हू जी आ वो सहाबी सगोरो घर वारी के तो चवे त जदे मानी मां मेहमान जे आडो रखा त अटकल करे दियो के विसाए छड़जा ईमान वारा पंजे ईमान के निहार मुल्लन के गोली हणी परे कर इश्क जे मंजिल में खुदा जो कसम हिकड़ो कदम पाए त तो के खबर पवे त मदीने जो शहंशाह चाहे इल्म वारन के केड़ी खबर त मदीने वारो चाहे म्या जे इल्म बचाए त शैतान के बचाए इश्क बचायो जंहिंजे इश्क आयो सीने आयो उन्हें के रब मिलायो घरवारी के तो चवे त अल्लाह जी बानी मानी त हिकड़ी आ हिकड़े माण्हू जी आ जदे मेहमान मानी खाइण शुरू करे त दिए के विसाए छड़जा तू भी सखणो वा तो हलाए जा मां भी सखणो वा तो हलाया त मेहमान के पक थे त ही बई खाइन था प्या म्या छाजे करे चे इने करे जो ही मेहमान तुझो मुझो ना है मदीने वारे घोट जो आ घरवारी मानी आडो रखी अटकल करे दिए के विसाए थी छड़े मानी त सहाबी रसूल जे घर में मेहमान खाई रहो आ जाल भी सखणो वा तो हलाए रही आ मुड़स भी सखणो वा तो हलाए रहो आ मेहमान मानी खाई ड्रो कई आराम जी निंड कई आ ही जाल मुड़स बई भुख्या सुम्ही प्या वाह मुझा सोना करीम रब वाह मुझा करीम रब वाह मुझा मदीने वारा शहनशाह तुझो पांजे आशिकन सा गड हुजण सुबह जो टाइम थियो आ फजर जे नमाज ते जी सहाबी अचे त मुझा मदीने वारा घोट मुरकन था मुर्गी पान फरमाई था बच्चा तुझी रातों की मेहमानी मुझे रब चरिया तू किए तो समझी त मदीने वारो साईं तुझे घर में नथो अचे तू पांजे सहन के सजाए त सही तू पांजी सेज विछाए त सही ए मुझे यार जे शान जे मुताबिक पांजे अंदर के उजार त सही दिस त मुझो यार तो सा किए तो दीदार कराए दिस त मुझो यार तो सा किए गड वेठो आ वो सहाबी सगोरो सामो तो चे मुझा मदीने वारा घोट मुर्की फरमाई था त रातों की तुझे मेहमानी मुझे रब के डाडी बणी है सहाबी सगोरो कदमन में किरी फरमाए तर तो करे मुझा साईं कबूल पवे मुझा मदीने जा साईं फरमाइंदा त मैं तुझी रातों की मेहमानी मुझे रब के डाडी बणिया जो तू सखणो बात पियो हलाई तुझी जाल सखणो बात पे हलाए मुझो रब फरिश्तन के बचे फरिश्तो दिसो मुझे महबूब जा परवाना की था कर ए खुदा जा बानड़ा जिथे कोई भी ना है उते मुझो रब मदीने वारो गड थई तो सा
छो तो पांजे पाण के निधण को कयो आ म्या छो तू पांजे पाण के निधण को थो करी छो तो तू पांजे पाण के निधण को समझी खुदा जो कसम मुझो सोनो करीम रब ओ रब्बा जेको हिकड़ो पल भी आराम न कंदो आ ओ चरिया मुझो मदीने वारो घोट अल्लाह ताला कायनात जे जर्रे जर्रे जो नबी बनायो आ रब्बुल आलमीन मुझो रब्बा रहमतल लिल आलमीन मुझो मदीने वारो साईया रबूबियत खुदा जिया रहमत मुझे मदीने वारे घोट जिया कायनात जो जर्रो जर्रो वठी रहियो आ मगर मुझा दोस्त अजीज पाइंदो ओहो वा जेको लाइंदो आ पाइंदो ओहो जेको लाइंदो जे कदे लाइंदो ही न त पाइंदो किथों मुझा मिठड़ा मां अर्ज पे कयो तो न सहाबी सगोरो सुबह जो सवेल मुझे महबूब जे महफिल में चे कुंड में हेठ कंध करे वेही रहियो मुझा मदीने जा शहनशाह पुछनस्ता ओ फलाना शख्स जी मुझा सोना अज छाजे करे मायूस आई केड़ी गाल तोखे परेशान कयो आ चवे थो मुझा सोना मदीने जा शहनशाह वाड़े वा आशिक ही मुझे मदीने वाले घोट जा खुदा जो कसम साहबी आशिक होया जो पूरी कायनात जा वलिया वलिया पूरी कायनात जा गर्जन तरह भी सहाबी रसूल जे हिकड़े कदम जे दस जे बराबर न थी सगन उहे सहाबी जेके इल्म ऐं अकुल सां न थिया पर दीदारे मुस्तफा सां मकाम हासिल कयो मुझे मदीने जे शहनशाह कर्ज के या रसूल अल्लाह रात खां वठी मुझी निंड हराम आ तो मुझे मदीने जे शहनशाह फरमायोस त छो अदा तुझी निंड हराम आ चवे तो या रसूल अल्लाह रात दिल में ख्याल आयो जदे कयामत जो दिहाड़ो थींदो वाह इस खुदा जा बाना रात दी तो के फिक्र हुंदो आ त जे करे ही न कयम त पो छा थींदो ही न कयम त पो छा थींदो ए म्या दिस त मुझे महबूब जा गुलाम छा सोचींदा हा चवे तो या रसूल अल्लाह फिक्र इहो थियो त जदे कयामत जो दिहाड़ो थींदो मुझा सोना तू त सरदारुल अंबिया अल्लाह ताला तो के एड़े मकाम ते फाइज फरमाइंदो पो मां मुझा महबूब गुनाहगार हिते जेसते दीदार न थो कया त बेचैनिया बेआरामिया हबीब पो उते मु गुनाहगार जो छा थींदो दिलबर तुजो दीदार किए थींदो वा मुझा सोहना करीम रब अल्लाह जे रहमत के जोश अचे वियो अल्लाह ताला हुक्म फरमायो जिब्राइल जी रब्बे जलील अल्लाह फरमाइस त देर न कर मुझे महबूब जो हिकड़ो परवानो मुझे महबूब जे दरबार में सवालिया मां रब जो कुरान खणी वञ मुझे हबीब खे दे मुझो हबीब पढ़ी बुधाए त क़यामत सुदो पैदा थियण वारा परनवाना पांजे दिल में सुकून इत्मीनान वठ व मई युतिल्लाह वर रसूल فأولئك مع الذين أنعم الله عليهم من النبيين والصديقين والشهداء والصالحين وحسن أولئك رفيقا मुझा सोना दिल पर हबीब सवाल त हिकड़े कयो आ पर मां रब हिकड़े सवालिया आशिक जे करे जे इश्क में सवाल कयो आ क़यामत ताईं अचण वारन आशिकन खे मां रब खुशखबरी ॾेई थो छॾियां त मुंहिंजा महबूब जेको अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी इताअत कंदो मुहब्बत इश्क रखंदो त क़यामत में भी मुंहिंजा हबीब तोसां गॾु हूंदो क़यामत में भी दिल पर तो सां हबीब जे मकाम ते न हुंदो हबीब सां गॾु हूंदो यानी हबीब जो चेहरो हुंदो आशिक जो अखड़ी हुंदी दीदार यार हुंदो ऐ खुदा जा बानड़ा उन महबूब जो दीदार खपई हिन बेवफा दुनिया जो ऐ अल्लाह जा बाना हिन बेवफा दुनिया कैसा वफाई कई आ
गौर कर मुझा मिठड़ा भा बिन गालन मां हिकड़ो फैसलो तो करणो पवंदई या तो पंहिंजे रब जो प्यार खपई या तोखे दुनिया जो प्यार खपे मदीने वारे मीर जो प्यार खपई या कहीं दुनिया जे वडेरे जो प्यार खपई जेकर दुनिया जो प्यार खपई तो कबर में केर भी गड कोन हुंदी पो दुनिया वारो भी छडे विदे पो कंहिंजो थींदे मिठा इन करे प्यार वठणो थे तो मुझे मदीने वारे घोट जो प्यार वठ पो जेकर मदीने वारे साईं जो प्यार मिली वियो जंहिंखे उन जी त इज्जत छा पर जेका मिट्टी उन जे जिस्म खे लगंदी आहे अल्लाह उन मिट्टीअ खे भी मान ॾेई छॾींदो आहे ये आहे या न मिठा के कलंदर के भिटाई के दाता के ख्वाजा निजामुद्दीन कंहिंजा नाला वठी कंहिंजा नाला वठो मुंहिंजा दोस्त इन दुनिया जे अंदर भी जंहिं जंहिं अल्लाह जे वलीअ ॾे निहार ईअं रंगियो पियो आहे छा में रंगियो पियो आहे मुंहिंजा दोस्त असां तुंहिंजूं अखिड़ियूं पंहिंजे पंहिंजे अकुल जे हिसाब सां परख शुरू थियूं कनि पर मुंहिंजा दोस्त आशिकनि जूं अखिड़ियूं अकुल को इश्क ऐं अकुल गॾु हलंदा ई कोन्हनि इन करे मुंहिंजा दोस्त खबर ना है केॾो जा केॾो हलिया वियासीं हाफिज़ साहब सोचींदो करायोसीं जलसो त दीन जी त हेत चरियो रुॻी इश्क जूं ॻाल्हियूं ऐं अल्लाह जा बानड़ा खुदा जे हिन घर खे आबाद कयो नमाज पढ़ो इन्हनि कुकड़नि ऐं कुतनि जे मोहब्बत खे छॾे ॾियो ए मियां अल्लाह जे आॾो सुरखरू थियण जे लाइ मदीने वारे घोट जे आॾो सुरखरू थियण जे लाइ इहो ई हिकिड़ो ज़रियो आहे त पंहिंजी पेशानी अल्लाह जे दरबार में झुकायो मुंहिंजा दोस्त दुनिया में केरु कंहिंजो केॾो बि ॾोही हूंदो आहे बाहूं ॿधंदो आहे मूंखे माफ़ कर माफ़ी न मिलंदी आहे पटको लाहे पेरनि ते विझंदो आहे माफ़ी न मिलंदी आहे पर जे पेरनि ते किरी पवंदो आहे त उहो मजबूर थींदो आहे माफ़ी ॾियण ते त मियां जॾहिं इंसान बानो पंहिंजी पेशानी रब जे दरबार में झुकाए चवंदो आहे सुबहान रब्बियल आला अल्लाह जी ज़ात पेरनि खां पाक आहे पर दरबार खुदा में पेशानी झुकाए जंहिं भी ज़मीन जे तख्ते ते हुआ चौठा खुदावंदे कुदरत जे रहमत जी पेशानी झुकाए चवंदे सुबहान रब्बियल आला अल्लाह जी रहमत तोखे घेरे वठंदी खुदा जा बाना इन अल्लाह जे घर के आबाद कर तुझी दिल तॾहिं आबाद थींदी जॾहिं अल्लाह जे घर के आबाद कंदे ऐ दुनियादारो ऐ फुलन जे शहर में रहण वारो खुदा जे वास्ते तव्हां के पुरज़ोर अपील थी कजे त ऐ मियां खुदा जा बानड़ो हिन शहर जे अंदर के मदरसा कायम कयो माशाअल्लाह मस्जिदियूं गंज पे था ॾिसूं मस्जिदियूं गंज हन लेकिन मदरसो कायम कयो खोड़ वेचारा डॉक्टर साहब जहिड़ा उहो उस्ताद असांजो आहे जेको वेचारो असांजो जेको उस्ताद आहे वेचारो रिटायर उन उस्ताद जे वेचारे जी खोड़ कोशिश आहे ऐं अल्लाह जा बानड़ो मदरसा कायम कयो मस्जिदनि में पंहिंजा बचड़ा मोकिलियो त अल्लाह जो क़ुरान पढ़नि अल्लाह जो क़ुरान सिखनि त मियां सुभाणे जेकर मौत मथे ते अचे त को ख़ुदा जो क़ुरान पढ़ी चार कुलत बख़्शी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कहिड़ियूं तव्हांखे ॿियूं तकरीरूं ॿुधायूं बस इहो आख़िरी ऐं चंद लफ़्ज़ वरी बि तव्हांखे इहे चइजनि त मुंहिंजा दोस्त हिन दिल खे पंहिंजे रब जे हवाले कयो ज़मींदार आहीं ज़मींदारी कर हारी आहीं हार पो कर मजदूर आहीं मजदूरी कर अमीर आहीं अमीरी कर जंहिं भी धंधे में आहीं पंहिंजो धंधो कर पर दिल सां रब करीम जो ज़िक्र कर छो त मुंहिंजो रब फरमाए थो यौम ला यनफउ मालू वला बनून ही जेके बिल्डिंगियूं ठाहींदो थो वञी ही जेको बैंक बैलेंस गॾु कंदो थो वञी मुंहिंजो रब क़ुरान में चवई थो त मियां क़यामत जे ॾियारे इहो तुंहिंजे कम जो नाहे इहो जेको औलाद पोइते छॾियो थो वञी रात ॾींहुं हराम हलाल जो संधो नथो करी ग़रीबनि मिस्कीननि जो ख़्याल नथो करी ही बि पंहिंजे लाइ कयां ही बि पुटनि जे लाइ कयां ही बि पुटनि जे लाइ कयां ऐं अल्लाह जा बाना पुटनि जे लाइ तूं छा कंदे जंहिं रब तोखे ॾिनो आहे उहो रब तुंहिंजे पुटनि खे बि ॾींदो मियां उन रब जे मथां तवक्कल रख तू पंहिंजे लाइ त कुझु कर तू पंहिंजे कबर जे लाइ त कुझु कर खुदा जा बाना ग़रीबनि जो हक़ आयो तॾहिं बि खा कंहिंजो बनीअ जो ॿारो आयो तॾहिं बि खण ज़कात आई यतीमनि जी तॾहिं बि खण वेचारी बेवह माइन जी का स्त्री आई उहा बि खण मशीन आई छो जो पंहिंजे बचनि ॾांहुं आहे खुदा जा बाना तुंहिंजे वॾनि वटि छा हो गौर कयो थी कॾहिं पो जंहिं रब तुंहिंजे वॾनि खे दाल सामानी खाराई अॼु तोखे कुकड़ सां खाराए थी छा उहो रब तुंहिंजे औलाद खे कोन ॾींदो
ऐ अल्लाह जा बानड़ा कुछ खुदा जे मथा तवक्कल रख, कुछ खुदा जे ज़ात जे मथा, कुछ खुदा के खुदा समझ, जेका खुदा दौलत ॾिनी थई इन्हनि मां मिस्कीननि ग़रीबनि जी मदद कर, यतीमनि औरतुनि जी मदद कर, बेवह औरतुनि जी मदद कर, जेके पाड़े में मज़लूम थई जिन खे हिकिड़ो वेलो आहे। खुदा जा बाना जे करे तू पंहिंजे घर में बचड़नि के कुकड़े गोश्त तो खाराई, थोड़ो नज़र कर मता को पाड़े में हिकिड़ी का ग़रीब औरत वेठी हुजे, मता को पाड़े में मिस्कीन यतीम बुखियो रहिजी वञे। खुदा जो कसम पो वेठो निमाज़ूं पढ़ो, पो वेठो हज कर, पर जेकर पाड़े में को यतीम मिस्कीन रहिजी बुख ते सुम्ही पियो ऐं तो ढो करे सुते त खुदा माफ़ न कंदई। नंढड़ी हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में पुराणी अचे वई। हिकिड़ो अल्लाह जो बानड़ो जुतियूं ॻंढींदो हो, मोची हो, ॾाढी देर फ़क़ीर नाराज़ त न थींदो, जुतियूं ॻंढींदो आ। हुन जे दिल में मदीने वारे यार जो प्यारा, दिल में ख्याल थो करे त जुतियूं ॻंढींदे ॻंढींदे कुछ पैसा गॾु कयां, जॾहिं काफ़िला मुझे महबूब मदीने वारे घोट जे दरबार ते वञनि त उन सां गॾिजी मां बि वञी हज करे अचां। जुतियूं ॻंढे थो, जेके पैसा मिलन था बचड़न जी खिदमत करे थोड़ा थोड़ा टारींदो थो वञे। उहा घड़ी अचे वई, हिन जो सामान तैयार थी वियो आ। काफ़िले वारन के चवे तो अदा जॾहिं भी मुझे महबूब जे मुल्क ते हज जे लाइ हलो त मूंखे भी ॾसिजो त मां भी तव्हां सां गॾु हज ते हलां। दोस्तन चयो अदा हा, खुदा जी कुदरत आ। ओए हाजी सगोरा आया, अचे हिन के चयो हज ते हल, रोई ॾिने चेंदा मां कोन थो हलां। हाजी सगोरा हलिया विया, उते हज वारन हज पढ़ियो। हिकिड़ो अल्लाह जो कामिल वली हज करण खां बाद में मुराकबो करे वेही रहियो, चए तो मुंहिंजा सुहिणा करीम रब कंहिंजो कंहिंजो हज कबूल पियो। अल्लाह जे तरफ़ खां हुन फ़क़ीर जे मथां इलाम तो थिए त सभ खां पहिरीं हिकिड़े अहिड़े शख़्स जो मां रब हज कबूल कयो आहे जेको हज ते आयो बि नाहे। गौर त कर ईमान वारा, तव्हां सां कहिड़े तरफ़ वञी रहिया आहियो। अल्लाह ताला जे तरफ़ खां उनके इल्हाम थियो आ त मां अल्लाह हिक अहिड़े शख़्स जो हज पहिरीं कबूल कयो आ जेको हज ते आयो बि नाहे। उन शख़्स अल्लाह जे नेक बाने दुआ घुरी त मुंहिंजा करीम रब उन पंहिंजे प्यारे बाने जी मूंखे ज़ियारत करा, उन जो मूंखे पतो ॿुधा। हुनखे उते मुंहिंजा दोस्त दौराने मुराकबा सॼो पस मंज़र आॾो थो अचे, ॾिसे थो त यमन या शाम जो मुल्क उते हिकिड़ो ग़रीब आहे जेको जुतियूं ॻंढे रहियो। तस्वीर पंहिंजे ज़हन में महफूज तो रखे। काफ़िला कटींदे अचे उन मुल्क में पहुतो आ, उन गलीअ खे पंहिंजे ज़हन में रखियो थई। अचे जो ॾिसे तव्हां के हिकिड़ो ग़रीब शख़्स आहे जेको जुतियूं थो ॻंढे, हुन जे चेहरे ॾे निहारी तव्हां के उहो ई चेहरो आहे जेको करीम रब जंहिंजी मूंखे काबे जे अंदर ज़ियारत कराई आहे। उन ॾे निहारे चवे थो म्या तोखे लख मुबारकूं। चई साईं छाजू मुबारकूं? चई म्या तुंहिंजो अल्लाह हज कबूल कयो आहे। हो फ़क़ीर हिन ॾे निहारे चवे थो साईं मां हिन साल हज ते कोन वञी सघियो हां, वरी इंशाअल्लाह ॿिए साल वेंदुसि। फ़क़ीर चयसि त म्या तोखे लख लख मुबारकूं, वेठो त पंहिंजे घर में हई पर करीम रब तुंहिंजो हज कबूल करे छॾियो आहे। रात जो टाइम थियो आ, मानी आई आ। वो फ़क़ीर चवेस तो त मानी न खाईंदुसि, मूंखे ॿुधा तो कहिड़ो अमल कयो जंहिं अमल जे करे सुहिणे करीम रब तुंहिंजो घर वेठे हज कबूल कयो। हाणे उन राज़ तो पर्दो खजे थो। उस मोची तो चवे त मां हज जे लाइ सामान तैयार कयो। काफ़िले वारन के चयुमि जॾहिं काफ़िलो खणी अचो त मां भी तव्हां सां गॾु हलंदुमि। अञा काफ़िले वारा कोन आया, मुंहिंजी घरवारी पेट सां हुई, हामिला हुई। पाड़े में हिकिड़ो घर हो, उन मां गोश्त जे दाग जी खुशबू आई। मुंहिंजे ज़ाल मूंखे चयो त मूंखे गोश्त जी भाॼी वठी ॾे। मां पंहिंजे पुट खे मोकिलियो। पाड़े जे माईअ बेवह औरत ही भाॼी न ॾिनी। आख़िर मूं दर ठड़काए चयो अल्लाह जी बानी भाॼीअ जो ज़रूरत ॾे। उन औरत रोई चयो अदा हीअ भाॼी त गोश्त जी चाढ़ी तम, पर असां जे लाइ हलाल आ, तुंहिंजे लाइ तुंहिंजे बच्चन जे लाइ हराम आ।
चे हैरत में पइजी वियुसि उन औरत खां पुछुमि भाॼी बि रधी अथई तूं बि मुस्लमान मां बि मुस्लमान तुंहिंजे लाइ हलाल तुंहिंजे बच्चनि जे लाइ हलाल मुंहिंजे बच्चनि जे लाइ मुंहिंजे लाइ हराम कीअं जीअं दा इन करे जो तोखे ख़बर आहे त मुंहिंजो मुड़ुसु गुज़ारे वियो आहे घर में का शइ कान बची हिकिड़ो वेलो बच्चा बुखिया रहिया ॿियो वेलो बच्चा बुखिया रहिया आख़िरकार दुनिया के सवाल न कयूं छो त अल्लाह ताला मुझे हाल के ॾिसी रहियो हो छो त अल्लाह फरमाए तो वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ व नक़सिम मिनल अम्वालि वल अनफुसि वस्समरात व बश्शिरिस साबिरीन मुझो अल्लाह फरमाए थो बाना मां आज़माईंदो आहियां कंहिंखे घणी दौलत ॾेई आज़माईंदो आहियां कंहिंखे बुखू ॾेई आज़माईंदो आहियां कंहिंखे घणो औलाद ॾेई आज़माईंदो आहियां कंहिंखे माल मिल्कियत ॾेई आज़माईंदो आहियां पर अल्लाह फरमाए थो ख़ुशख़बरी मां अल्लाह जे तरफ़ खां उन्हनि जे लाइ हूंदी आहे जेके ॾुखनि जे टाइम ते सब्र खां कमु वठंदा आहिनि चवे थी अदा पंहिंजे रब खे रोई सवाल कयमि त मुंहिंजा मौला तूं ॾिसी पे थो त मुंहिंजा बचड़ा बुखिया आहिनि मां बि बुखी आहियां तुंहिंजे हूंदे कंहिं ॿिए खे सवाल कयां मौला सवाल कान कंदसि पर मां हुयसि जॾहिं ॾिठुमि त बच्चनि जी बुख मूंखां नथी सही थिए पोइ गॾु मोल ॾिठुमि पोइ राति जे अंधेरे में काती खणी वञने मोल गॾह जो गोश्त कपे आई हां रब खे चयमि त मुंहिंजा मौला हाणे जेकॾहिं तूं नथो ॾी त इहो हल हराम बि मुंहिंजे लाइ मुंहिंजे बच्चनि जे लाइ हलाल आहे दुनिया जे आॾो मां हथ कान टंगींदसि लतीफ़ सरकार दाह करे चयो जे लीलाए मलही जे लीला ए मलही पुण लीला ए आसिरो मलाहे जो सजणो सबा जो घणो सदड़ा थो करी रड़ियूं थो करी दाहूं थो करी पर ॾिसी तो त मुझे करीम रब खां जवाब नथो मिले कम नथो थिए तॾहिं बि मायूस न थी छो त मुंहिंजो करीम रब तुंहिंजे हिकिड़े हिकिड़े सॾ खे ॿुधी रहियो आहे औरत चवे थी त अदा बस पो उहो मोल गॾह जो गोश्त खणी पचायो थम हाणे इहो दाग कयो थम खुशबू आई आहे तूं आयो हुई ॿुधाए त मां मोल गोश्त गॾह जो तोखे ॾियां वो अल्लाह जो बानो चवेस तो दी हिकड़ो मिनट बीह उन जो ने मल घर में आयो आ अल्लाह जे वली के सजी कहानी पे तो बुधाए चवे तो दा मोटी आयस घर में जेतरो भी मदीने पाक जे वजण ला समर गड कयो हम सब जो सब खयो पांजे करीम रब दे निगाह करे चम मौला ही सब मु गड कयो त तुजो काबे जो दीदार कया तुझे महबूब जे गुंबज खजरा जो दीदार कया पर मोजा मौला तुजी मखलूक बुख में पई हुजे मां काबे जा दीदार कदो वता मुजा मौला इयो कदे भी मुके कबूल ना है पेरी मुजो ही खैर कबूल कर वरी जे मौला नहीं त बियो दफो तुझे काबे जो दीदार कदस वो सब कुछ खणी करे उन यतीम बेवह औरत के दिनुम चईस त हिकड़ी खबर तोखे भी मुझे खुदा के अदा उन के दई सब्र कय में मानुन जा ताना सठम काफिले वारन जा ताना सठम जे मानु ताना पेन त कजू सही हज ते न तो हली रोई रात जो चवा पियो मुजा मौला दुनिया वारन के त मुझे हाल जी खबर कने पर करीम रब तू मुझे हाल खां वाकिफ है मुझा दोस्त अजीज एडो वडो सवाब है कहीं बुखायल के कहीं दुखायल के कहीं बेवह यतीम औरत के ॾियण ऐं मियां ए रात्रि गॾु करणो 50,000 थी विया
60 थियन 60 थी विया लख थे ए मियां अल्लाह फरमाए तो वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ा तबाही ऐं बर्बादी उन्हनि शख्सनि जे लाइ जेके गिला था कनि या बोहतान था ॾियनि वरी तबाही बर्बादी उन्हनि शख्सनि जे लाइ अल्लज़ी जमा मालन व अद्ददहू जेके राति ॾींहं दौलत गॾु कंदा वञनि ॻणींदा वञनि त ही घणा थिया ही घणा थिया ही घणा थिया रब जी ज़ात फरमाए थी बाना इहे राति ॾींहं गॾु कंदो वेंदे पर जेकॾहिं मिस्कीननि ग़रीबनि यतीमनि बेवाहनि खे न ॾिनई उन्हनि जी पर घोर न लधई त रब फरमाए तो पो मूं अल्लाह जो क़ुरान ॿुध त क़यामत में मां अल्लाह तोखे कहिड़ी सज़ा ॾींदो अल्लाह फरमाए तो यौम युहमा अलैहा अल्लाह अल्लाह ऐं दौलत खे गॾु करण वारा ज़कात न ॾियण वारा ओ मिस्कीननि ऐं ग़रीबनि जी सार न लहण वारा ओ यतीमनि ऐं बेवह औरतुनि जी ख़बर चार न रहण वारा क़ुरान अल्लाह जो ॿुधो त रब छा थो चवई इहा दौलत तुंहिंजे लाइ केॾो वबाल थींदी अल्लाह फरमाए तो यौम युहमा अलैहा फी नार जहन्नम रब फरमाए तो जेका दुनिया दौलत गॾु करे रखी थई ग़रीबन के न ॾिनी थई मिस्कीनन यतीमन के न ॾिनी थई ज़कात न ॾिनी थई यतीमन औरतुन के बेवा औरतुन के न ॾिनी थई मुझो रब तो कुरान करीम में सूरे तौबा में फरमाए त जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो उहा तुंहिंजी गॾु कयल दौलत मां अल्लाह मलाइकन के हुकुम कंदुसि सॼी खणी तुंहिंजे साम्हूं ईंदा मां रब चवंदो मान या दुनिया दौलत गॾु कयल जहन्नम जे बाहि में विझी करे ईअं ॻाढ़ी करे खणी अचो जीअं लोहार लोह जी शीख बाहि में विझी करे ॻाढ़ी करे कढंदो आहे पो अल्लाह फरमाए तो मलाइकन के हुकुम कंदुसि फतुकवा बिहा जिबाहुहुम व जुनूबुहुम व ज़ुहूरुहुम अल्लाह फरमाए तो उन्हें दौलत सां मां तुंहिंजे मुंह के भी ॾंभराईंदुसि तुंहिंजे छातीअ के भी ॾंभराईंदुसि तुंहिंजे पुठनि के भी ॾंभराईंदुसि पो अल्लाह फरमाए तो हाज़ा मा कनज़्तुम लिअन्फुसिकुम रब चए तो मां पंहिंजे कुदरत वारे जलाल सां चवंदुसि सुभाना हीअ उहा दौलत थई जेका राति ॾींहं गॾु करे आहे ग़रीबनि यतीमनि जो ख़्याल न कयई एहतियात कर मियां इहा तुंहिंजी मेहनत राति ॾींहं जो पघर कॾहिं तुंहिंजे लाइ वबाल न बणिजी वञे रब जो क़ुरान थो चवे त चवंदोमांसि त हाज़ा मा कनज़्तुम लिअन्फुसिकुम हीअ उहा दौलत अथई जेका पंहिंजे लाइ गॾु कंदे हैं फ़ज़ूक़ू मा कुंतुम तकनिज़ून अल्लाह चवंदुसि हाणे मज़ो वठ क़ुरान जा लफ़्ज़ आहिनि ख़ुदा जा बाना अहिड़ी बेवफ़ा दौलत मां फ़ाइदो कहिड़ो जेका दुनिया में बि राति ॾींहं परेशानी करे करे ग़रीबनि यतीमनि जूं पिटूं खणी गॾु करी मरण खां पोइ बि साॻी जहन्नम जे बाहि मां ॻाढ़ी करे ॾंभिजई हाणे ॻोल्ही अहिड़ी दौलत खे छो न वठ पंहिंजे महबूब मदीने वारे घोट जे मुहबत खे इहा दौलत कब्र में ॾंभराए मुंहिंजे मदीने वारे घोट जो प्यार कब्र में कम अचे ख़ुदा जा बांधड़ा इन दौलत जेका ख़ुदा ॾिनी थई हा इन जो मतलब इहो कोन्हे त सॼी दौलत तूं खणी ॾेई छॾ न ईअं न बेशक जेका ख़ुदा तोखे दौलत ॾिनी आहे इन ई दौलत मां मिस्कीननि ग़रीबनि खे ॾे ॾिस त रब तुंहिंजे दौलत खञा कीअं थो वधाए यतीमन खे ॾे 40 हिस्सो घणी बि कोन्हे का 40 हिस्सो रुगी यतीमन ग़रीबन मिस्कीनन खे ज़कात ॾे अल्लाह ताला तुंहिंजे दौलत में एॾी बरकत ॾींदो जो तूं त छा तुंहिंजो पोयर बि कॾहिं कोन खुटाए सघंदो क़यामत जॾहिं सुरखुरू थी चवंदे मुंहिंजा मौला तुंहिंजे महबूब जे हुक्म ते मां दौलत रुगी गॾु न कई पर तुंहिंजे महबूब जो हुकुम मां पूरो बि कयो हो ख़ुदा जा बाना पर इही ॻाल्हि बि यादि रखी छॾ हिकिड़ा माण्हू वेचारा खुद हिन आज जो हिकिड़ो दोस्त ॾाढो करोड़पति माण्हू
सिर्फ महरम शरीफ में हिकड़ो न्याज़ ही हो एतिरो कंदो हो जो हजार समय देगियूं अणखुट न्याज़ कंदो हो। हिकड़ो दफ़ो आजिज़ उन खां पुछो त मियां ज़कात ॾींदो हुई? चईसि हेॾी ख़ैरात जो थो कयां। उनखे इहा बि ख़बर कान हुई त ज़कात ऐं ख़ैरात में कहिड़ो फ़र्क़ु आहे। ख़ुदा जा बानड़ो, खोड़ सारा हिते अहिड़ा माण्हू हूंदा दुनियादार जेके सोचींदा हूंदा असां जलसे में 1.5 लख ख़र्च कयो, असां फलाणे प्रोग्राम में 2.5 लख ख़र्च कया, फलाणे कम में 6 लख। ज़कात न मियां, इहा ज़कात नाहे। एड़े नमूने सां तव्हां अरबे खरबे रुपया ख़र्च करे छॾियो, इहा ज़कात नाहे, इहो सदक़ात ऐं ख़ैरात आहे। ज़कात उहा आहे जेको साल में को बि हिकिड़ो महीनो पंहिंजे लाइ मुंतखिब कयो, सॼी पंहिंजी दौलत खे आॾे रखी करे कैलकुलेशन करे उन जो 2.5% अलॻि करे छॾियो त ही ज़कात जो आहे। उहे भले 10,000 थियनि, तव्हां 20 लख जी ख़ैरात करे छॾियो, पर जे 10,000 न ॾिनव त इहा ज़कात तव्हांजी रहिजी वई, फर्ज़ रहिजी वियो, कर्ज़ रहिजी। ज़कात अलग मामलो आहे, सदक़ात और ख़ैरात अलग मामलो आहे। त मुंहिंजा दोस्तो दुख थींदो आहे, मौलवी घुराईंदासीं, जलसो कराईंदासीं, अजीब क़िस्म जूं ॻाल्हियूं ॿुधण जा आदी थींदासीं, इहे बुनियादी ॻाल्हियूं कोन ॿुधंदासीं त मियां ज़कात छा आहे, कंहिंखे ॾियणी आहे, मिसकीननि खे ॾियणी आहे। ख़ुदा जो कसम असां मुस्लमान सही ज़कात ॾियूं त असांजे ज़मीन ते हिकिड़ो बि ग़रीब बाक़ी न रहे। छो त ही ज़कात जो फार्मूलो आम माण्हूअ जो कोन्हे, मुंहिंजे रब जो ॾिनल आहे। हे ज़कात जो तरीक़ो आम माण्हू जो न आहे, मुंहिंजे मदीने वारे शहनशाह जो ॾिनल आहे। हिकिड़ो माण्हू बि बाक़ी ज़मीन ते ग़रीब न रहे। काश असां मुस्लमान ज़कात ॾियणु चाहियूं। ज़कातूं पंहिंजूं ॾियो, ग़रीबनि खे ॾियो, मिसकीननि खे ॾियो, यतीमनि खे ॾियो। त मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इहो ई तरीक़ो अथव पंहिंजे रब जो कुर्ब हासिल करण जो। भले काबे अॻियां सखणा सिर झुकन, भले एहराम उजरा वरी वरी ॿधजन, चुमजे चाउठ रसूलुल्लाह जी, रोज़ा पिण रखजन, भले हज 1000 कजन, तॾहिं बि दर्जा आहिनि दिलनि ते। जेसिताईं दिल जी कोठी साफ़ न कंदे मुस्लमान, जेसिताईं पंहिंजे अंदर में ग़रीबनि जो एहसास पैदा न कंदे, जेसिताईं ग़रीबनि जो हमदर्द न थींदे, जेसिताईं ग़रीबनि जो हॾ ॾोखी न थींदे, तेसिताईं मुंहिंजा दोस्त इहे निमाज़ूं, इहे रोज़ा, इहे ज़कातूं, इहे हज तुंहिंजे कम न ईंदा, न ईंदा, न ईंदा। छो त मुंहिंजे मदीने वारे शहनशाह जे ज़िंदगी जे मथां हिकिड़ी नज़र त विझ, पंहिंजा त छा पर मुंहिंजे हबीब जे दर ते दुश्मन ईंदा त हबीब दुश्मन खे बि नवाज़े छॾींदा। तव्हां सां त मदीने वारे साईं जा उम्मती आहियूं। ए मुंहिंजा दोस्त अज़ीज़, अल्लाह ताला हिन सॼे महले वारनि खे ख़ुशि रखे, ख़ासि करे हिन फ़क़ीर बलालनि जे ॻोठ खे अल्लाह ताला आबाद फरमाए, हिन फुलनि जे शहर खे मुंहिंजो रब नज़रे बद खां बचाए। असां पहिरें ॾींहुं फ़क़ीरनि जेको क़दम रखियो आहे हिन फुलनि जे शहर में, इन नियत सां रखियो आहे त ही फुलनि जो शहर कंहिं वक़्त में जीअं अमन जो शहर हो, विच में दहशतगर्दी जो मर्कज़ बणिजी वियो, इंशाअल्लाह वरी उहे ॾींहं ईंदा जो हे फुलनि जो शहर मोहब्बत जो शहर थी वेंदो। हे फुलन जो शहर अमन जो शहर थी वेंदो, प्यार जो शहर थी वेंदो। अल्लाह जे वलियन जा चईनी तरफ कदम ही कदम पिया घुमंदा, पोइ मूं जहिड़ा गुनहगार बि उन्हनि मां मुस्तफीज़ पिया थींदा। तव्हां सां सभई गॾिजी करे कॾहिं मीलाद मुस्तफ़ा पिया कंदासीं, कॾहिं न्याज़ हुसैन पिया कंदासीं। क़रीब मुंहिंजे महबूब जे मीलाद जो महीनो अचण वारो आहे। आशिक त 12 महीना पिया तयारियूं कंदा आहिनि। मुंहिंजा दोस्त दिल में रुगी हा तमन्ना ऐं तड़प माण्हू रखे त ॼाण मुंहिंजे यार जे विलादत वारो महीनो आयो, ॼाण मुंहिंजे दिल पर जे मीलाद जो महीनो आयो। ख़ुदा जो कसम रुगी राति जो कॾहिं दिल में ख़्याल कंदे त दिल में अजीब ख़ुशी पैदा थी पवंदी। रुगी इहो इरादो रखे त मुंहिंजे महबूब जे मीलाद जो महीनो ईंदो त इंशाअल्लाह ताला मां महबूब जे लाइ ही गज़ल पढ़ंदुसि। महबूब जे मीलाद में हक़ीक़त में तकरीरुनि जी ज़रूरत ई कान हूंदी आहे। बसि ख़ुशीअ में जॾहिं पुट जी ख़ुशी थींदी आहे त मुंहिंजा दोस्त तकरीरूं कोन कराइबियूं आहिनि, रुगी ख़ुशियूं ख़ुशियूं कबियूं आहिनि। हबीब जे मीलाद में बरात ॾींहं मुंहिंजा दोस्त ख़ुशियूं, पर ख़ुशियूं ईअं न त निमाज़ बि न पढ़ूं, क़ुरान बि न पढ़ूं, रुगी जलसनि न। मुंहिंजा दोस्त न, इहा ख़ुशी न आहे। खुशी इहा है अल्लाह अकबर चवे, मस्जिदियूं असांजूं भरियल हुजनि, या रसूल अल्लाह जा नारा चई, बस इहे लफ़्ज़ जन, तेरा खावा मैं तेरे गीत गावा या रसूल अल्लाह, तेरा खावा मैं तेरे गीत गावा या रसूल अल्लाह, तेरा मीलाद
क्यों ना मनावा या रसूल अल्लाह। तेरा खावा तेरा खावा तेरा खावा मैं तेरे गीत गावा या रसूल अल्लाह। तेरा मीलाद मैं क्यों ना मनावा या रसूल अल्लाह। सरकार की आमद मरहबा मनठार की आमद मरहबा दिलदार की आमद मरहबा हुजूर की आमद। मैं कुछ भी नहीं मैं कुछ भी नहीं जो तेरे नाल मेरी कोई निस्बत नहीं। मैं कुछ भी नहीं जो तेरे नाल मेरी कोई निस्बत नहीं। मैं सब कुछ हाँ मैं सब कुछ हाँ मैं सब कुछ हाँ जो मैं तेरा सदावा या रसूल अल्लाह। मैं सब कुछ हाँ मैं सब कुछ हाँ जो मैं तेरा सदावा या रसूल अल्लाह। तेरा मीलाद मैं क्यों ना मनावा या रसूल अल्लाह। सरकार की आमद मरहबा मनठार की आमद मरहबा हुजूर की आमद मरहबा मनठार की आमद मरहबा या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बस आखिर में पंहिंजे महबूब के हिकिड़ो सवाल करे पो खत्म कयूं ॻाल्हि त मुंहिंजा महबूब सुहिणा हा सुहिणा हिते दुनिया में त अबो बि अम्मा बि दोस्त बि यार बि पर मुंहिंजा दिलबर जॾहिं न सभई हे कपड़ा लटा बि लाहे हिकिड़ी अच्छी कफनी पाराए अलाए केॾा फुट मिट्टीअ जा खॾ खोटे ऐं उन में छॾे जॾहिं मोटंदा मुंहिंजा दिलबर पोइ उते पारत थिए। उते अचिजां ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे उते अचिजां ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वींदा। मिट्टीअ जा मण विझी मूं ते मिट्टीअ जा मण विझी मूं ते गमन में मूं कॾे वींदा। उते अचिजां ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वींदा। सफ़र सुञ में समर घुर्जे मगर मूं वटि अमल कोन्हे। सफ़र सुञ में समर घुर्जे मगर मूं वटि अमल कोन्हे। विझी मुंहिंजा सभई माइट अल्लाह अल्लाह काॾे वयूं यारियूं काॾे वयूं दोस्तियूं काॾे वियो अबो काॾे वई अम्मा। कोई खुदा जो कसम ना है पर उते ईंदो आहे त मुंहिंजो मदीने जो सुहिणो कमु ईंदो आहे। विझी मुंहिंजा सभई माइट विछोड़े कई वॾे वींदा। उते अचिजां ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वींदा।
मुझा दोस्तों अजीजो ऐ दिल्ली एडो तड़प अल्लाह तड़प न रोई इंशा अल्लाह बारे महीने सागे महीने मोटी हलबो मदीने अल्लाह मोटी हलबो मदीने ऐ दिल्ली एडो तड़प न रोई अल्लाह ऐ दिल्ली एडो तड़प न रोई इंशा अल्लाह बारे महीने सागे महीने मोटी हलबो मदीने अल्लाह मोटी हलबो मदीने अल्लाहु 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 अल्लाह ओ जोगने वागुर जबल जोगने वागुर जबल जागी दे जोगीने वागुर जबल जागी दे मिरुन खेल ताड़े जंगल लताड़े मोसे मिठड़ा वाग वराए पिरिया जे पाड़े मौला राए सिकंदे सिकंदे जाने बजेला जबल जागी दस मिरुन के मारी दस मौला पुजाए सुहणे जिदर ते रहाए अल्लाह सुहणे जिदर ते रहाए अल्लाह ओ साईं के सब दाहों डी दुस अल्लाह ओ अरबिया के सब दाहों डी दुस हिनने दुखन जो सभिनी सूरन जो पाड़े वारन जो दोस्तन यारन जो भाइरुन प्यारन जो हिय दिल आ भरी पई वाग मदीने वरी पई अल्लाह वाग मदीने वरी पई ऐ दिल्ली एडो तड़प न रोई इंशा अल्लाह बारे महीने
सागे महीने मोटी हलबो मदीने अखियां अल्लाह वञ बेवस लगिया जो लगिया मुर्शिद तेरे नाल जो लगिया सजन तेरे नाल अखियां अल्लाह वञ बेवस लगिया इन्ना अखियां दा मुल है महंगा मुल है महंगा इन्ना अखियां दा मुल है महंगा मुल है महंगा जो अड़िया मुर्शिद तेरे नाल अखियां अल्लाह वञ बेवस लगी पारों दरिया है झोंक रांझने दी झोंक रांझने दी अल्लाह पारों दरिया है झोंक रांझण दी झोंक रांझने दी मैं अणतारो मुर्शिद तार मैं अणतारो सुहना तार अखियां अल्लाह वञ बेवस लगिया मुझा मिठड़ा आखिरी लफ्ज़ जे करे तव्हां खां पुछां त ॿुधायो आखिर उहा कहिड़ी शइ आहे जेका डिसंबर जे पारे वारी रात में 11 थिया आहिनि पोइ बि पाण खे विहारियो वेठी आहे छा हिक ॿिए खां वोट वठंदासीं इलेक्शन में बीहंदासीं न मुंहिंजा मिठड़ा खुदा जो कसम इहा मोहब्बत जो ई ज़रिड़ो आहे जेको इंशाअल्लाह ताला असां खे अल्लाह जाॾो सुरखरू कंदो कोई दुनिया जो मकसद ना है काई दुनिया जी लालच ना है खुदा जो कसम काई दुनिया जी लालच ना है न मुंहिंजी तव्हां में न तव्हां जी मुंह में आखिर कहिड़ी शइ आहे बस उहा हिकड़ी तंदा जॾहिं कंहिंजो खुशी या कंहिंजी का गमी हिते थींदी आहे हिकड़ा पाड़े में वेठा हुंदा आहिनि तॾहिं बि बेखबर हुंदा आहिनि हिकड़ा हज़ारे मैल परे हुंदा आहिनि त उते पिया रोंदा आहिनि कहिड़ी शइ रुआरींदी आहे तंद रुआरींदी आहे हिन वक्त मदीने वारे घोट जे मदीने जे शहर में लखे माण्हू निंड में पिया हुंदा हज़ारे निंड में पिया हुंदा वरी फुलन जे शहर में हेड़ा असां जहिड़ा बदकार बेकार गाट गलन में पायो पंहिंजे महबूब खे पेथा इहा कहिड़ी शइ आहे इहा तंदा इहा तमारा इहो कनेक्शन आहे इहो ई कनेक्शन इंशाअल्लाह ताला क़ब्र क़यामत में सुरखुर कंदो मुंहिंजा दोस्त अजीज निधण का न आहियूं महबूब असां तोखां परे नाहे असां तो पाण पंहिंजे पाण खे पाण ई पंहिंजे पीरीअ खां परे करे छॾियो आहे मुंहिंजा दोस्त वरी आख़िरी बि इहे साॻिया लफ़्ज़ अथई त मुंहिंजा मिठड़ा हिन सहन खे सिंगार पंहिंजे दिल जो ख़्याल रख
पंहिंजे दिल में पंहिंजे अल्लाह के मोहब्बत जी जगह दे, पंहिंजे दिल में मुझे मदीने वारे घोट के जगह दे। पो ॾिस त तुंहिंजूं निंडूं बि कीअं थियूं अजीब थियनि। पो ॾिस त तूं हथ थो विझी बनीअ में कीअं थी बरकत पवे। पो ॾिस त रुगी तूं दुकान ते तो पहुची त फरिश्ता इंसानी सूरत में कीअं था अचनि। पो रुगी ॾिस त तुंहिंजा सभई दुनिया जा अणठहियल कम कीअं था ठहनि। पो तूं ॾिस त तुंहिंजे घर जूं परेशानियूं कीअं थियूं दूर थियनि। ए म्या कॾहिं लुड़क लाड़े पंहिंजे तन्हाईअ में थोरो नंढड़े ज़िद्दी ॿार वांगे पंहिंजे रब सां ज़िद करे त ॾिस न। ज़िद्दी ॿार पंहिंजे रोई अमड़ खे मञाईंदो आहे, तूं पंहिंजे रब खे नथो मञाए सघीं। ए म्या अल्लाह ॾाढो करीम आहे। अल्लाह ताला जी ज़ात महबूब मदीने वारे साईं जे सदके हिन मस्जिद शरीफ खे आबाद फरमाए। हिन वीचारनि मोहब्बत वारनि जेके बलाल फ़कीर आहिनि, अल्लाह ताला इन्हनि जे मोहब्बत जे सदके में अल्लाह ताला इन्हनि जा जमी मुश्किलातूं आसान फरमाए। अल्लाह ताला इन्हनि सभिनी खे पंहिंजे महबूब जे सदके में उन्हनि जे बचड़नि खे ख़ुशि रखे। जेके जेके कहिड़नि जा नाला वठजनि, मुंहिंजा दोस्त कंहिंजे बि नाले जी ज़रूरत कान्हे का। अल्लाह ताला दिलनि जो मालिक आहे। जंहिंजे दिल में जेतिरी सच्चाई हूंदी अल्लाह ताला उनखे उन खां वधीक अता फरमाईंदो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, ही फ़कीर बि कहिड़ी दुआ मंगतो आहे, मंगतो दुआ ई कंदो। मंगतो फ़कीर दुआ ई कंदो, दुआ ई करे सघूं था। ॿियो असां वटि छा आहे बीठा। इहे ई हथड़ा खणी दुआ था कयूं त अल्लाह करे सदाई ख़ुशि हुजो, आबाद हुजो। मुझे महबूब जा दीवानो शहर जे कुंड तमाम वक्त वेझड़ो थव जो इन फुलन जे चईनी तरफन खां हर घड़ी अस्सलात वस्सलाम अलैक या रसूल अल्लाह जा नारा लगंदा। घर घर में, गली गली में, कूचे कूचे में बच्चे बार जे जुबान ते अस्सलात वस्सलाम अलैक या रसूल अल्लाह जा नारा जेके 5 साल पहिरीं मीलाद खां रोकींदा हा। मां तव्हांखे यकीन सां थो चवां, हिन फ़कीर जी जुबान ज़िंदा हुजा या न हुजा, ए लफ़्ज़ यादि कजो, इंशाअल्लाह उहे खुद मुझे महबूब जो मीलाद मल्हाईंदा। दुनिया ॾिसंदी, दुनिया ॾिसंदी। छो त हिकड़नि जो दौर ज़ोर जेको आहे दुनिया ऐं दौलत ते आहे। असांखे दुनिया दौलत जो बावर न आहे, पर मदीने वारे जे प्यार जो बावर आहे। असांखे उन ज़ात ते यकीन आहे, उन करीम रब जे कुदरत में यकीन आहे। अॼु खां 100 साल पहिरीं बि रुगी दुरूदो सलाम जी तवार हूंदी हुई, त हाणे वरी दुरूदो सलाम जी तवार थींदी। हे विच में हिकिड़ो वक़्तु हुयो ईमान वारनि जे लाइ इम्तिहान हुयो। रब थोरो इम्तिहान ॾिनो त ॾिसां कहिड़ा मुंहिंजे महबूब सां प्यार था कनि, कहिड़ा डॉलरनि जे पुठियां था भॼनि। मुंहिंजा दोस्त हिकिड़ा डॉलरनि जे पुठियां भॻा, हिकिड़ा बमन जे पुठियां भॻा, पर मुंहिंजे महबूब जा परवाना दुरूद ऐं सलाम में ॿई हथ विझी वेही रहिया। इंशाअल्लाह ताला इहा दामन, जंहिं दामन दिलबर जे में हथ काबू कया, उहे अॾिजी विया। अबू बकर उमर उस्मान अली जन उन्हनि जे दामन में हथ विधा, उहे अॾिजी विया। जंहिं सुहिणे दस्तगीर जे हथ में दामन विधा, उहे अॾिजी विया। जंहिं मुंहिंजे महबूब मुर्शिद करीम सजण साईं जे दामन में हथ विधा, उहे अॾिजी विया। जिथे बि आहियो ख़ुशि हुजो। मुंहिंजा मुर्शिद करीम पीर मिठा साईं जा ग़ुलाम आहिनि, साईं दिलबर साईं। अल्लाह से उन्हनि खे बि ख़ुशि रखे, अल्लाह से उन्हनि जे फैज़ खे बि आम करे। मुंहिंजा दोस्त बस हिकिड़ी दुआ घुरो त अल्लाह जी ज़ात असां सुनन खे इन सभिनी फिरकन खां हटी करे हिकिड़ी तमन्ना ॾे त जेके जंहिंजा बि मुरीद आहियूं, पर सभिनी जो मरकज़ मदीने वारे घोट आहे। हिकु थी वञो फुलन जे शहर जे अंदरि, जेको जंहिंजो मुरीद आहे अल्लाह उनखे पंहिंजो मुर्शिद सलामत रखी ॾे, उन जूं दरबारूं सलामत रहनि, पर पाण में ख़ुदा खे मञो, हिकु हुजो। पोइ ॾिसो त इंशाअल्लाह ताला दुनिया जी काई ताक़त तव्हांखे कुझु बि न करे सघंदी, तव्हांजो वार विंगो न करे सघंदी। इंशाअल्लाह ताला मुंहिंजी दुआऊं आहिनि त अल्लाह जी ज़ात पंहिंजे महबूब जे सदके में सभिनी खे महबूब जो मीलाद करण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदी। ऐं मुंहिंजा दोस्त वरी बि अपील आहे त इदारे जे लाइ कुझु सोचो। हिन फुलन जे शहर में फैक्ट्री ज़रूर लॻणु चाहिए घुर्जे। हिन फुलन जे शहर में दरसे निज़ामी जो मदरसो ज़रूर हुअणु घुर्जे। मैं हिकिड़ो डॉक्टर आहे, हुनजी कचहरी 2 मिंट थी, हुनजे अंदर में दर्द हो त साईं असांजी तमन्ना आहे त असांजे शहर में को कुरान जो कारी हुजे, असांजे शहर में को आलिम दीन हिकिड़ो अहिड़ो दर्सगाह हुजे जो सालनि जे साल ते असां वटि आलिमनि जूं दिस्तारूं थियनि। असां फ़कीरनि जूं दुआऊं त अल्लाह कंदो हे ॾींहं क़रीब ईंदा।
इंशाअल्लाह ताला अल्लाह अल्लाह जो रसूल ता के आबाद करे। यकीन कयो हे फकीर निकरण जे ला घरों तैयार न हो तवा दोस्तन जे यकीन कयो तो हियर दिल नथी चवे त तवा दोस्तन के छडजे, दिल नथी चवे त मोटी गोठ वंजे, दिल चवे थी तवा फकीरन सा सजी रात ने गुजारजे। छो त बिया तवा जे के कदमन जो जुतियूं हन ए मुझे मथे ते रखण जे लायक जन मिलाया सुपरी आऊं घोर वञा तन माण्हू छा बि चवनि साईं थम सिर जा। ए म्या जे तव्हां जो प्यार न हुजे त ही फकीर हिते किथां अचे हा, जे तव्हां जी मोहब्बत न हुजे हा त ही मोहब्बत जो घड़ियूं मूं गुनाहगार के किथां नसीब थियन। म्या शान वारा त तव्हां आहियो, मान वारा त तव्हां आहियो, इज्जत जे लायक त तव्हां आहियो। म्या जेको कुर्सीअ ते वेंदो हो इज्जत जे लायक थोड़े ही हुंदो आ। म्या इए खणी समझो त कख पन भी पानी जे मथों पिया घुमंदा हन पर सिप सदाई हेठ हुंदी आ, तरे में हुंदी आ। तव्हां इज्जत जे लायक आहियो, तव्हां अल्लाह जा नेक बान आहियो। तव्हां जूं जुतियूं असां जे मथड़न ते, तव्हां जा जेके कदम हन असां जे मथड़न ते, तव्हां जे पेरन जी मिट्टी असां जे अखियुनि ते जो ख़ुदा तव्हां जे अंदर में महबूब जी मोहब्बत ॾिनी आहे। अल्लाह ताला पंहिंजे महबूब जे सदके में असां खे भी दुआ कयो त तव्हां जहिड़ो दर्द ख़ुदा असां जे अंदर में भी पैदा करे, तव्हां जहिड़ो प्यार ख़ुदा असां जे अंदर में भी ॾे। असां खे भी अल्लाह ताला पंहिंजे मुर्शिदन सां अहिड़ी सचो लॻा, एॾो सचो प्यार ॾे। छो त जेको पंहिंजे मुर्शिद जो प्यारो आहे उहो मदीने वारे घोट जो भी प्यारो आहे, जेको मदीने वारे साईं जो प्यारो आहे मुंहिंजे करीम रब जो प्यारो आहे। बस इहो वाइदो कयो त जॾहिं भी जलसो करायो कंहिंखे कुझु भी न चओ दोस्त, कंहिंखे कुझु भी न चओ, पंहिंजे यार जूं ॻाल्हियूं कयो, पंहिंजे महबूब जो ज़िक्र कयो, पंहिंजे महबूब जी प्रचार कयो, नमाज पढ़ो, ग़रीबन जो ख्याल रखो, यतीमन मिस्कीनन जो ख्याल रखो, उन्हनि जी पर घोर लहो। इंशाअल्लाह ताला तव्हांजा बेड़ा पार थी वेंदा। व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाह से तव्हां खे सलामत रखे। उथी बीहो त इते जो